ही जेके असां जेके मर्दन बि कमु करणु कयो आहे जेके औरतूं चारियूं करे वयूं सुहिणी पंहिंजे वर मेहार सां ससुई पंहिंजे वर जे लाइ वीचारियूं पंहिंजूं पेर बि फटे छॾिया। हाणे शादी पुनल सां थी पुनल खॼी वियो ॿाहिरि पुनल खे खणी विया सुबुह जो ससु उथे त ॾिसो न को ॾेर न को ॾाघा न को ॿाहिरि न को मिट न को माइट। हाणे ससु बि चवे पई त हाणे पुनल जे पोयां वञा थी। मां चवेसि त मां तो कीअं अड़ायो पाण त पुनल तुंहिंजो को मिट माइट त कोन हो कीअं अड़ाई पांद पलो परॾेसी मत मूढ़ी ससुई कई कोयारो कांध थी रुली भाई रांद को बामण इश्क बरोच जो। हाणे सरतियूं बिछियूं उनखे चवे पई त भेनर आऊं भुलियास जो मूं संग न सुञाणी न कयो भेनर आऊं भुलियास जो मूं संग सुञाणी न कयो हूंदन सहा हेतिरी तह कोयारे जी कान अधी हिकु रती जे रिहाण मूं जी अड़ायो जित सां।